नमस्कार जय जगन्नाथ आपण मानकु आम चैनल बहुत बहुत स्वागत। दर्शक बंधु एही वर्षा दिन रे टिके छणा छणी जिनस खाइबा को इच्छा होता है एवं मार्केट रु किणी आनी खाइबा आम स्वास्थ्य पे हानिकारक होता है। आज आम बनेबा लंका चॉप। सेति पई कि मु एठी 4टा बड़ बड़ लंका नहीं जाइछि ताकू मझिरु चिरी नहीं। आपण चाहिए ता भितर जो मंजी अच्छी ताकू काढ़ी पारिबे किंतु मते मंजी सहित खाइबा को भल लगे सेतिपई एठी मु मंजी रखिछि। चॉप बनैबा पई हेले एठी हमें नेचे 2टा मीडियम साइज रा आलू सेतिरे हमें बेसिक हमर मसला टिके पके देबा लूण हळदी लंका गुंड ता सहित जीरा धनिया गुंड एवं गरम मसला पकेकी एहाको हमें भल भाबरे चकटी नबा। चकटी सारा परे तापरे आमे गोटे गिना नबा जो थेरे आमे बेसन लूण हळदी एवं टिके नाकु आमर लंका गुंड देकी गोटे बैटर टे बनेबा। एही बैटर रे आमे आमर जो लंका तक अछि ताकू आमे डिप करिबा एवं आमर लंका चॉप प्रस्तुत हबो। देखंतु एठी मु नै जाइछि 3टा रु 4टा आमर चामच बेसन। आपण पाखे जदि अधिका लंका अच्छी आउ अधिका लंका चॉप आपण बनैया को चाहूचंदी ताहले आपण आउ अधिका बेसन नहीं पारिबे। एठी किंतु मो हिसाब रे जेहेतु मोर 4टी मात्र लंका करिवार अछि सेति पई कि मु एठी अल्प नेछि। एबे आमे अल्प अल्प करिकी पानी देकी गोटे भल बैटर बनेबा। जमा भी हेले एकाथरे मेंचे पानी दे देबेनी नहले आपनकर जो बैटर अछि एहा पानिया होई जिवो। ताको हमें भल भाबरे गोळे नबा एवं देखिबा कि एतिरे हमर टिके भी हेले जेमती लम्प्स न रहे। बहुत लोक अछंती जो माने एतरे सोडा पकेई थांती किबा इनो पकेई देई थांती एहाको फुलेबा पे किंतु एठी मु ना इनो ना सोडा किछि पकेबिनी हमर नॉर्मली जेमती करा जे सेही प्रकार करिबा। एबे आमे जो लंका नैथिले ता भितरे एही प्रकार आमे आलू को भल भाबरे स्टफ कर दबा एवं तापरे हमर जो बेसन अछि बेसन रे ताकू आमे गोळे नबा। गोळी सारला परे देखंतु हमर लंका चॉप रेडी हे गलानी। एहा परे मु गोटे पैन नउची जो थिरे मु एठी तेल ऐड कर दोची। तेल को एठी हमें मीडियम फ्लेम रे रखिबा एवं ताकू भल भाबरे गरम हबा को दबा। गरम हे साला परे गोटे गोटे करिकी हमर जो लंका चॉप अछि ताकू हमें एठी ऐड करिछे एवं ताकू हमें दी साइड जक भल भाबरे गोल्डन ब्राउन हेला पर्यंत छाणी नबा। छाणी सारला परे ताकू हमें गोटे टिश्यू पेपर को काढ़ी दबा। हेले हमर जो लंका चॉप रे अधिका तेल अछि सेटा बाहरी जिवो। एठी हमर प्रस्तुत है गला लंका चॉप। दर्शक बंधु एही वर्षा दिन रे आपण कोन चॉप करिकी खाउचंती तार वीडियो आपण हमको आम फेसबुक पेज रे पठांतु आमे ताको आम यूट्यूब रे कम्युनिटी सेक्शन ने अपडेट करिबो। तो दर्शक बंधु एहाकू आपण लंका सॉस किंबा चिली टमाटो सॉस सहित खाई परिबे नहले आपण पियाज एवं कंचा लंका को छाणी की खाई परिबे। रहुची नमस्कार जय जगन्नाथ।